छत्तीसगढ़ म मॉडल शासकीय उचित मूल्य के दुकान शुरू करे के हे तैयारी। ये दुकान म किराना सामान के संग बैंकिंग अउ मोबाइल रिचार्ज जइसे सुविधा होही उपलब्ध। खाद्य सचिव टोपेश्वर वर्मा ह खाद्य अधिकारी ल तैयारी शुरू करे के दिहिस निर्देश। अनियमित कर्मचारी मन अपन नियमितीकरण के मांग के तहत आंदोलन करिस तेज। रायपुर ले चंदखुरी तक निकाले गइस पदयात्रा। रायपुर म जुटिन प्रदेश भर के कर्मचारी, इंकर सिर्फ एक हे मांग, करे जाए नियमितीकरण। बिलासपुर पुलिस ह एक ब्लैकमेलर ला करिस गिरफ्तार। सिंधी मोहल्ला मसानगंज निवासी रोशन बुधवानी ह वीडियो वायरल करे के धमकी देके महिला ले करिस शारीरिक शोषण। 10 लाख के ज्वेलरी अउ पइसा मंगइया आरोपी ला करिस गिरफ्तार। बिलासपुर के कोतवाली थाना क्षेत्र म भिलाई के एक युवती के दयालबंद म हत्या कर कस्तूरबा नगर के एक घर म लाश ल कार म छुपाइस युवक। लाश मिले के खबर लगत ही क्षेत्र म हड़कंप। युवती के हत्या करइया आशीष साहू गिरफ्तार। पत्थलगांव जिला शिक्षा अधिकारी मधुलिका तिवारी ह रोगबहार गांव के आदर्श स्कूल म पदस्थ शिक्षक गौरी शंकर भगत ल तत्काल प्रभाव ले करिस निलंबित। नाबालिग छात्रा के आघू बइठ के शराब पिए के सोशल मीडिया म वायरल होए रहिस वीडियो। कवर्धा के लोहारा नाका चौक म सड़क म परे गिट्टी ल हटाए के बात म एक महिला सब्जी विक्रेता अउ समोसा बेचइया दुकानदार के विवाद पकड़िस तूल। उहें, ये घटना के विरोध म विश्व हिंदू परिषद शहर बंद के करिस आह्वान। रायपुर के एक बड़े होटल म पुलिस ह तीन कॉल गर्ल ल पूछताछ बर लिहिस हिरासत म, जेमा एक कॉल गर्ल हे रसियन। एक ब्रोकर द्वारा देह व्यापार बर प्रदेश के बाहिर ले तीन लड़की बुला के ठहराए रहिस होटल म। राजनांदगांव के मानपुर इलाका के उर्जे गांव म एक दामाद ह पारिवारिक कहासुनी म अपने सास के कर दिस हत्या। आरोपी ह डंडा ले पीट-पीट के सास ल उतारिस मौत के घाट। दामाद सुदामा बोगा ल पुलिस करिस गिरफ्तार। रायपुर म अनुकंपा नियुक्ति के मांग ल लेके दिवंगत पंचायत शिक्षक कर्मी के परिवारजन बीते एक महीना ले हे आंदोलनरत। 22 नवंबर के करही उग्र प्रदर्शन। मांग पूरा नइ होए म आत्मदाह करे के दिहिन धमकी।